आज ओस नईम तारीख नौ रोज गई मुकम्मल वन दहम शब चलान अमे मतलब गो गोडियो रहमत अशर तमिच रात आखरी और पगह इफ्तार बह ग अशर मुकम्मल दो दो गुजरान और ये कीमती रेत अश रखसत सपदान वही गुजरान आज गो अकम पगह गो दम कल गो त्रम अम प कह दु लागो इस गुजरुन कि रूद चदाय दो रूद त्रुवाय दो रूद बहाय दो इंसान सुन बासान ते रेत कप आव तो कप हूं नेरुन रोज खुदा ताला सन्स इबादत यथ कुरानी पाकन वन अल्लकुम तत्तकून अम इंसान तकवा परहेजगारी हासिल सपदा मगर यह तेली ये इबादत इबादत बनाओ इत कन अवकात बदले दोहस खेत हेकान कें चेत हेकान कें सहारस हेकान सहर ब्रो खेत चेत रातस हेकान खेत चेत इफ्तार पत हेकान खेत चेत इंसान पन निजाम बदलावा पाबंदी करान तम चीजन यहज मुमानियत खेनस चेनस मज इथे कन मशायख लेखा कि रोजस मे सतन चीजन हुंद ख्याल करुन आम शन हुंद अके खसूसी चीजुक इथ कन इंसान खन चन निश रुकाव इथे कन मशायख लेखा कि रोजुक अख अदब कि इंसान कर पन्न चश्मन हज हिफाजत अचो सत वह चीज गलत इथ कन नामहरमस कुन वन मना इथे कन गलत तस्वीरस कुन वन मना बेहतेजी सान इंसान मोबाइल खोलान अचानक गलत तस्वीर अथ मजान रोज किस हालत मे अथ पे नजर पे इसलिए एहतियात कर नजर हूं रोज तुम चीज जबानी हूं रोज जेई मज न क्यूत चीज उस शरण गलत आथ कर्मो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि कि अगर कह इंसान अपुज वनान जेई मज अपुज न बदबू के जरिए तूत नुकसान गसान कि रहमत मलाइक तम बदबू निश अख मील बल्कि तम खुत ज्याद मील दूर चलान इसलिए जेई मज कह गलत कथ कड़ी अम नश बचुन यह गो जेई हूं रोज इथे कन त्रम अदब कनन हूं रोज थाउन कनन हूं रोज क्या तम सारी चीज यम बोजन मना यहज आवाज कनस मजी मना गुनहुक चीज बोजुन गुनह कथ बोजी गबत बोजी अक सुन दरबार लागान रोज गुजारन खतर चलो लोगुक अकिस बिक सुन दरबार करुन और स गबत अम नश रोज बचाउन इम कनन हंद रोजिक चीज इथ कन बाकी रोज इथे कन कनन हूं रोज कनन हूं रोज कि वपर जन आवाज बूजन कह वपर जी बोज न वपर मर्द सज आवाज कह इथे कन रोज तमाम आजा जवारियान हूं तान वुस्खान तम हूं रोज दिमाग रोज स सोचने गलत कह अथन हूं रोज स सोचने कर गलत चीज टच के और पंचम चीज उस अदब रोजुक यमिक एहतियात करुन सू कि इफ्तार वीज ती न पन्ने हलाल खन मज तूत ज्याद उस हद खोत चोर आस गोडुक चीज के हलाल आस दोयम स हलाल ती न हद खोत ज्याद कह जरूरत मुताबिक खेई एड भरित खे आराम सान खेई और मशकूक चीज सुन बिल्कुल खुन इथे कन हराम चीज सुन बिल्कुल खुन रुश्वत चीज सुछ हराम कंसुंद हक सुछ हराम इथे कन बेकसुंद का चीज बगैर इजाजत नुन सुछ हराम हराम चीज छन गुंजाइशी हलाल चीज मंज ते फरमोक खेयु त्यूत यूत खुन मुनासिब हद खोत ज्यादा त्यूत खेव न कह कि पत्स दोहस डाकर नोश थोद हेकान वन वथित नश नमाज हेकान ठीक पाठ पढ़ और अम पत ब्या चीज शम चीज सह ग नट मज रोजन कि मे कुर युथ तुथ यह अड़ गो रोज अदा वो गोस रबुल आलमीन मोन यह रोज कबूल कर यह गोस तस्ंदिस बारगाह मज व निबुन सह गोस मुजरा दिन यह डर अमे खौफ आसुन यह शम अदब इवान लेखन और सतम अदब मशायख लेखान उस खसूसी लुकन खतर कि रोजस दरमियान यी गैरुल्ला सुन तस्वुर खुदा वरि यी कंस तस्वुर कुन दुनिया की चीजुक तस्वुर
اللہ تعالیٰ کری نس من تمام چیزن ہند ادب عطا یم روز خطر ضروری اس لیے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم چھ فرمومت واریہ روزدار آسن تم کن تم آسن روزدار بہان مگر تمن لارن روزو من سوائے فاق کہین کم من صائم لیس لہم من قیامہم الا الجوع واریہ روزدار تم تہند روز من لارن تمو فاقو سوائے کہین یعنی ثواب لشا آس نا تات کی محض امی موجوب سو روز آس یمو چیزو سیت غلط گومت اس لیے کوشش کریں کہ سون روز گوس حقیقی روز بنن روزس من ات کن ظہری احتیاط کران سحر پیٹھ افطارس تائیں کہیں چیز چن کھیوان اتھے کن اچھن ہند روز زیہن ہند روز کنن ہند روز آزا جوارین ہند روز اتھے کن حلال غذی استعمال کرن سیتی کنٹرولس من روزت اور ام پت ات نٹی من روزن کہ اللہ تعالیٰ گوس مے گناہگار سند یہ روز قبول تھاون اور امچ تقید بار بار کرنے کی من دوہن من کرو خدایا سٹھا منگ منگ تو چھو وچھان خدایس ورائے چھن کہیں سہارا تمام دنیا وکین پھیرت گومت ایمان والس اگر کان سہارا چھو سو چھو خدای سن سہارا توے چھ دعاس مز اللہ تعالیٰ اس التجا کرا یا عماد من لا عماد لہ یا سند من لا سند لہ اے سو دکھ اس ڈکھ تم لکن ہند کان ڈکھ سہارا تم لکن ہند کان سہارا ات کن زار پار کرت خدایس بروٹ کن پن درخواست تراؤن انشاء اللہ خدایس یہ رحم تس یہ آر سہ سنس دعاس بوزت سہ اجابت اللہ تعالیٰ دین اس سارنی زیادہ کھت زیادہ منگن توفیق پانس کن انک توفیق تکلیفس من سن انسانس بابرن گامبرن گابرن بامبرن کی بلکہ شو وچن کہ بچسا خدا اس کن پکا کن خدا اس نش دور چلا راتس بہوان ہوشار مگر آسا اور کن یور کن تماشن سیت لگت غلط چیزن سیت آسا موبائلس مز یا دربار دیری کرا یہ ہوشار بہن چھن کہیں فائدہ فرمو نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کم من قائم لیس لہم من قیامہم الا السحر واریہ لوک آسن تم یم راتس آسن شب بیدار مگر تمن لار تم شب بیداری مز کہیں سوائے ونندر سہ کیا گو یم نہ راتس ہوشار روزت یہ ہوشار بہن استعمال کور ٹھیک کی ات مز کری نمے اور کیور خرافات تس لارا ونندر یوت تس لار عمل کی اللہ تعالیٰ بچین اس تمام غلط چیزوں نش بیہ دین اس پانس منگنک توفیق پانس کن زیادہ کھت زیادہ انک توفیق وصلی اللہ تعالی علی خیر خلقہ محمد وعلی آلہ واصحابہ اجمعین برحمتک یا ارحم الراحمین.